त संगवारी हो, आप मन देख सकत हा, पत्थर के मूर्ति निकले हा। ना, एक महीना के पहले ना नांगर जोतत रहिन ना, ते मूर्ति ह निकलिस हे जाना ना। मूर्ति के ना अभी ना पता नहीं है कि नहीं कह सकाथे कि मूर्ति देवता है का के जाना। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है राजू साहू। और संगवारी हो, अभी मैं हर एक छोटे से गांव, ऐसे गांव में स्थित हवा, जे गांव में बहुत बड़े घटना घटिस हवय संगवारी हो। मतलब कि जी हाँ, मैं बात करत हवा गोढ़ियारी के और सारंगढ़ बिलाईगढ़ के अंतर्गत आने वाला जिला में हवा एक छोटे से गांव गोढ़ियारी। तो संगवारी हो, वहाँ एक मूर्ति निकले है, उहू ला जब खेत ला के खोदाई चलत रहिस हवय, मतलब जोताई चलत रहिस हे, त एक मूर्ति निकले है पत्थर के। और का कुछ सही बात है और का कुछ गलत बात है, संगवारी हो, वीडियो के माध्यम से आप मन ला बताए के कोशिश करिहा। तो संगवारी हो, वीडियो लाइक करके चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। और जो कि देख सकत हो, यही खेत में निकले है मूर्ति हा। और पीछे बहुत ज़्यादा क्राउड हवय और आत हे, लोगन मन के भीड़ ह अतका लगत हे संगवारी हो, आवत हे, जावत हे, आवत हे, जावत हे, इतना श्रद्धालु हो गए हे। और वहाँ आप मन ला माता ला भी बताबो, मूर्ति कैसे टाइप के हवय और का कारण से निकलिस हे और कैसे टाइप के निकलिस हे, आप मन ला पूरा वीडियो के माध्यम से बताहा। तो संगवारी हो, आप मन ला चला लेके चल देथन ती क्राउड की ओर और पूछताछ करथन कि कैसे कैसे होए हवय और का कुछ खास बात है तेला। हो, आवा ग्राम गोढ़ियारी के बुजुर्ग मन से पूछताछ करथन, कैसे टाइप के ओहर निकले है और का कुछ खास बात है तेन ला आवा पूछथन और आप मन ला पूरा जानकारी वीडियो के माध्यम से बताए के कोशिश करत हन संगवारी हो। त मतलब यहाँ जो मूर्ति निकलिस हे। हाँ, हाँ। अच्छा, आप मन पहले बताओ, कौन गांव के हर आप? धर्मपुर गांव। अच्छा, धर्मपुर गांव। त वहाँ से आप मन देखे बर आए हव यहाँ? हाँ, हाँ। अच्छा, तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, बहुत दूर दूर से लोगन मन के भीड़ होवत हे और बहुत ज़्यादा दूर दूर से देखे बर आवत हे। त मतलब यहाँ गांव के कति कौन है आप मन? अच्छा, अच्छा। आवा संगवारी हो, पूछताछ करथन। त मतलब के जय जोहार, पहली तो आप मन के नाम बताओ। रामलाल पटेल। अच्छा, रामलाल पटेल जी। जी। आप मन बताहा हमर दर्शक मन ला कि जोन ये मूर्ति ह निकलिस हे, हाँ। त मतलब कैसे टाइप के निकलिस हे और कौन हा गम पाइस हे शुरू? एला ना एक महीना के पहले ना नांगर जोतत रहिन ना, हाँ। ते मूर्ति ह निकलिस हे जाना ना, तो पहली जो नांगर पड़िस हे ना, तो गाड़ी वहीं से बंद हो गिस हे। जी, जी। ओकर बाद ना फिर पीछे करके ओला ना बढ़ाइन हे ना, जी। तो ओकर बाद निकाल के ओहा ना घिलात घिलात इहाँ तक आइस हवय। जी, जी। ओतका बेर तो उल्टा रहिस हवय। जी। ओकर बाद एक महीना के पहले आज ह 9 दिन हे। जी, जी। ओकर बाद तो ओला पलटाइन हे कि दो तरिया में लेगबो का के, तो हम मूर्ति के रहिस हवय। तो हम ओतकी दिन ला ना पूजा ना दे चालू होए हे, जी, है ना। त मतलब कि यहाँ से दूर दूर से लोगन मन देखे बर आथे और कुछ खास पता चलत हे कि ये मूर्ति ह का चीज के हरे और कैसे टाइप के हरे तेला? ये मूर्ति के ना अभी ना पता नहीं है कि नहीं कह सकाथे कि मूर्ति देवता है का के जाना ना। जी। वो तो बहुत दूर दूर के आथे देखे बर जाना ना, दरस करे बर। अच्छा। लेकिन नाम के ओकर ना अभी ना यही नहीं हो पाते। अच्छा। है ना। त करीबन के दिन हो गिस हे सिलसिला चलत हे जो कि मूर्ति निकले हे वैसे करके? आज ह 9 दिन हे। अच्छा। 9 दिन होथे आज। धन्यवाद, धन्यवाद। त संगवारी हो, लोगन मन से पता चलत हवय कि खेत के जोताई के दौरान ही मूर्ति ह निकले हवय करके। और पहली तो कोई ला पता नहीं रहिस कि यह मूर्ति हरे करके। और जो कि अभी पीछे बताइस हवय एक झन हमर बुजुर्ग दादाजी ह कि जब तालाब ला म पथरा डाले बर ओला लेगे जात रहिस हवय, तो दो झन आदमी मन देखिस हे, तेकर बाद गांव म खबर करिस हे। त संगवारी हो, जो कि देख सकत हो, मोर पीछे म मूर्ति हवय, वही मूर्ति हरे। और आवा, आप मन ला पास लेके बताथन कैसे टाइप के हवय तेन ला। और संगवारी हो, आप मन देख सकत हव, मूर्ति ह पूरा पत्थर जैसे लागत हे। अउ कहीं न कहीं आप मन कंपेयर कर सकत ह कि मूर्ति ह ज़्यादा तो नहीं, कम से कम 100 साल पुराना जैसे लागत हे। और हमर बीच हवय हमर पुजारी जी, त ओकरो से पूछताछ करथन कि यह कैसे टाइप के निकले हवय, कतक श्रद्धालु मन आवत हे तेन ला। त संगवारी हो, हमर बीच हवय ते पुजारी जी, आवा पूछथन, मतलब कुछ कैसे हवय। त सबसे पहले आप मन ला नाम बताहा आप मन के। रामायण लाल। अच्छा, रामायण लाल जी, आप मन ये जगह पूजा पाठ करत हा, आप मन ही संभालत हे? ना, नहीं, वो पूजा खुले हुआ है। अच्छा। मैं खाली ये कर अच्छा, देख रेख करोइया हरे, देख रेख करोइया हरे। अच्छा, त मतलब हमर दर्शक मन ला बताथा कि कैसे टाइप के हरे और का कुछ घटना घटिस हवय। ये बात तो मोला झिन कहा, हमरो होती इतना बात ही अच्छा। नहीं। त संगवारी हो, मतलब कि बाबा ह संकुचत हे और हमार बीच और मौजूद हवय, तेन ला पूछथन, कैसे का कुछ, मतलब कैसे घटना घटिस हे, जे दिन निकलिस हे ते दिन का का होय रहिस हे यहाँ? अब ये एक महीना हो गिस ना जी, जाने का निकले। तब बावजूद ह गुजरत गुजरत चल दिस हे। जैसे कि हमर गांव में ना देवता बिहा करबो कहिके ना, मतलब गांव ला जोरे हन जाना का। हाँ। त गांव के सियनहा मन कहिन कि ना, ये लफड़ाबाजी होथे गा, लड़ाई झंझट ऐसे करके ना, वो मतलब बंद कर दिन वो बात ला। ओकर बिहान दिन जस्ट ना, यह प्रचलित होइस हे कि दो आदमी कि तीन आदमी रहिन हे, एती आइन हे खार में ना। त ये पथरा ला देखिन हे कि एला ऐसे करबो कुछु, कहूँ कुछु ओमन के दिमाग रहिस होही कि लेगबो कि ये करबो कहिके। जाना का? त जो मूर्ति ह निकले हे, वो कतक टाइम होही? करीबन के बजे कस गम मिलिस हे, मतलब आदमी वाला प्रचलित होइस हे? वो हा, इसने टाइम में का आएगा? वो 4 बजे, 3 बजे के आसपास में, बीच में समझा। त ओला पलटाइन हे ना, त मूर्ति ला देखिन हे, त देवता हे कि भगवान हे कहिन हे, जाना का? त थोड़ा एती आथा, और त का चीज, मतलब, एला बताए जात हे, कुछ पंडित मन बतात होही कि का भगवान हरे, कुछ पता चलत हे एकर बारे में? अभी तो पता नहीं चले हे कदा, मतलब ना, न्यूज वाला मन, जैसे कि कलेक्टर होय कि कछु भी आदेश आके न तहसीलदार मन, ओला मतलब ये करके लेगे हे कि का करना हे, कैसे छेड़खान करही कदा ओमन, का भगवान हे, का देवता हे, ऐसे टाइप। तो वापसी में आप मन पता इहाँ दिही। अच्छा, त संगवारी हो, अभी तक कुछ पता नहीं चले हवय का भगवान हे, का देवता हरे, लेकिन पूजा बहुत ज्यादा होत हे, श्रद्धालु मन अतना आवत हे कि आप मन पीछे में देख सकत हा, नारियल वारियल मन कतक पड़े हवय और मूर्ति के भी अंदाजा लगा सकत हा, बहुत बड़े हवय। जोत वोत के तैयारी चलत हे पूरा। संगवारी हो, आप मन ला चला लेके चलथन, जे जगह ला मूर्ति ह निकले हे, ते जगह ला आप मन ला बताए के कोशिश करथन। त संगवारी हो, आप मन देख सकत हा, पत्थर के मूर्ति निकले हे, जो कि इस प्रकार दिखत हे। आप मन ला नजदीक में और जाके बताथन, इस प्रकार से दिखत हे, सर से लेकर पूरा पैर तक। और अभी तक पता नहीं चलत हवय कि मूर्ति ह का चीज़ हे और का भगवान माना जाए, लेकिन लोगन मन के श्रद्धालु बहुत ज़्यादा हे, ओकर ले लिए आप मन देख सकत हव, नारियल वारियल, फूल, पैसा वैसा और जो भी श्रद्धालु मन से बनत हे, वो चीज़ ला करत हे। त संगवारी हो, मूर्ति ह निकले हे तेन जगह, यही जगह हरे और यहीं से वो मूर्ति ह निकले हवय। आप मन देख सकत हव संगवारी हो कैसे हवय, और लोगन मन बहुत से श्रद्धालु हे, पूजा पाठ इहू जग के चलत हवय पूरा। और आप मन ल वीडियो के माध्यम से पूरा जानकारी बताए के कोशिश करत हव, यही जगह हरे। और यहाँ के मतलब घटना घटे के संगवारी हो, मतलब खेत ला जोताई के समय नांगर म फंस के आगे हे पत्थर। मतलब पत्थर पहली रहिस हे लोगन मन के बीच, अगर पता चलिस हे बात ला, दो झन आदमी ह देखिस कहत हे, तेकर बाद पता चलिस कि यहाँ कुछ मूर्ति हरे कहिके, तहाँ के ओकर से लोगन मन दूर दूर से देखे बर आत हे और भीड़ भड़क्का बहुत ज़्यादा चलत रहिस हे संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस? वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करके चैनल सब्सक्राइब जरूर कर दहा। मया दुलार बनाए रहा। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।